जिला के भरतपुर विकासखंड म सात सदस्यीय हाथी के एक दल पहुंचे ले इलाका म दहशत बने हुए हे। ये हाथी दल लगातार मक्का अउ धान के फसल ला नुकसान पहुंचावत हे। दरअसल वन परिक्षेत्र बहरासी अउ कोटाडोल के इलाका म 2 दिन ले लगातार सात सदस्यीय जंगली हाथी के दल ह घूमत हे। ये दल अब तक क्षेत्र म कई गांव म पहुंच के मक्का अउ धान के फसल ला लगातार नुकसान पहुंचावत हे। ये हाथी दल क्षेत्र के चिउड़ गांव ले होत हुए चुईली अउ बड़वार गांव म पहुंच गइन, जेकर चलत ये इलाका के लोगन म भारी दहशत बने हुए हे। रात म गांव के बारी म लगे मक्का के फसल ला लगातार नुकसान पहुंचावत हे। वन विभाग ला सूचना दिए के बाद वन अमला मौका म पहुंच के हाथी दल म नजर बनाए रखे हे। साथ म गांव के रहइया मन ला सतर्क रहे के बात कहत हे अउ प्रशासन ह होए फसल के नुकसान के जायजा लेहे म जुटे हुए हे। इधर से सात हाथी आए उत्तर दिशा से और ऐसे खाते पीते निकल गए हैं पूर्व तरफ, पूर्व तरफ से उधर गए हैं, भेलवा पाट कहते हैं उधर को। आधा से बहुत ज़्यादा है इस बारी में, और इधर आगे का दो बारी और हैं आगे, और पीछे इधर दो बारी, और एक जाके वहाँ जंगल, थोड़ा जंगल नहीं है, मुनारा है, उसी के थोड़ा किए हैं नुकसान। शायद जुली का हाथी आ रहे थे यहाँ, तो अगले साल भी तोड़ के बारी गए थे, इस साल भी आज तोड़ के गए थे। और आज सवेरे हाथी के सात दल आए और कुछ किसानों का फसल नुकसान करते हुए जंगल की ओर बढ़ गए।